अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो देखो संगवारी हो, हमन पहुंच गेन भाटागांव रायपुर के नया बस स्टैंड। जो पुराना बस स्टैंड रहिस हवय, वो तो रायपुरेच में हवय, घड़ी चौक के पास। नया बस स्टैंड बने हवय संगवारी हो, भाटागांव में हवय। तो चलो आप मन ला दिखलात हवं। और हमन कहीं काम से आए हवन, तो वही चलो ब्लॉग बना लेथन, इस टाइप में हवन। तो चलो दिखात हव संगवारी हो आप मन ला। देखो ये दे एकदम भव्य तरीका से हवय और इतना सारा बस हवय संगवारी हो, बहुत ज्यादा। जहाँ तर देख सकथव ऑटो बस बस दिखत हवय। इतना सारा बस हे, बहुत ज्यादा। जहाँ भी जा सकथव वहाँ के लिए यहाँ हवय सुविधा बस के। और ऑनलाइन बुकिंग भी चलथे यहाँ, तुरंत टिकट से भी ले सकथव और ऑनलाइन भी होथे। देखो यहाँ मस्त दुकान वगैरह भी हे। कोन कोन कहाँ कहाँ के बस स्टैंड के गांव में रहिथव, बताहू संगवारी हो आप मन कमेंट में। अउ कोन कोन भाटागांव बस स्टैंड आ चुके हो, ओला भी बताहू आप मन कमेंट में। देखो ये दे बस स्टैंड। देखो इतना सारा बस हे कि इतना ज्यादा, जहाँ तक देख सकथो वहाँ तक बस ही बस हे। खरोरा, पलारी, बलौदा बाजार, हर जगह जहाँ भी जा सकथव वहाँ सबके हवय ये ह पूरा। देखो कितना सारा हवय संगवारी हो बस ह, बहुत भयानक। रायपुर से सरायपाली लिखा हे बस म, राजधानी से सेवा हे। वहाँ इलाहाबाद कहात हवय संगवारी हो, कोन कोन कहाँ कहाँ रहिथव सब झन बताहू कमेंट म। देखो कितना एकदम भव्य तरीका से बनाए गे हे यहाँ ला, और मस्त सफाई वगैरह भी अच्छा हवय यहाँ। देखो ये दे। तो देखो ये दे पूरा, अभी आप मन ला पूरा दिखला हवं मैं हा बस स्टैंड ला। एती बर गार्डन वगैरह भी हवय, चलो आप मन ला दिखलात हवं मैं हा। देखो कितना सारा बस, वो पीछे देखो। देखो संगवारी हो, ये दे बस मन अभी ये दे आना जाना करत हवय। और यहाँ अनाउंसमेंट भी होथे संगवारी हो, जैसे कि रेलवे स्टेशन में होथे उस टाइप में यहाँ भी होथे अनाउंसमेंट। हैदराबाद, नागपुर तक हवय यहाँ के, जबलपुर, जगदलपुर, भोपाल वगैरह सब जहाँ भी जा सकथस, यहाँ हर जगह के सुविधा हे मस्त। जाने वाले यात्री 5 क्रमांक 0980 रफ्तार ट्रेवल्स की वाहन में बैठे। 1:30 बजकर 30 मिनट में बलौदा की। तो यहाँ देखो संगवारी हो, यहाँ मस्त पूरा व्यवस्था हवय। यहाँ कैंटीन वगैरह, होटल हे यात्री मन ला पूरा रुके के लिए। देखो यहाँ पर से दे यात्री मन एदे रुके हे। और यहाँ के फैन देखो संगवारी हो, कितना बड़े हे। तो यहाँ पूरा होटल वगैरह हवय संगवारी हो, मस्त थाली वगैरह सब मिलथे यहाँ, दाल चावल सब्जी रोटी जो भी खाना हवय सब मिल जाही। अंदर में हवय सुविधा, देखो एदे यात्री मन हवय यहाँ पर। और ये हे पंखा, देखो ये दे। और यहाँ पास बुक करवाथे संगवारी हो, रिजर्वेशन बोलथे, मतलब जो ट्रेन में हवय वैसी, उस टाइप में बस में भी। देखो संगवारी हो, हमन आ गेन गार्डन के साइड म, और बहुत भव्य तरीका से हवय संगवारी हो एहा। तो ए जगह न लगे हवय संगवारी हो, एकरे एदे कका के फोटो लगे हे। एदे देखो, एदे। और मस्त पौधा वगैरह सब लगा हवय। एदे गेंदा हरे एहा। पूरा गेंदा के पूरा पौधा लगाए गे हे यहाँ। अगर आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, तो लाइक कमेंट कर दू। अगर मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लू संगवारी हो, अइसने नया नया वीडियो आप मन ला दिखलात रहिथव। और मोर वीडियो ला अतना दूर तक देखे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।